अरे हाँ तो का हाल बा भाई लोग। सर विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ आपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त जबरदस्त खतरनाक महा खतरनाक गाना बे म्यूजिक से रिलीज होकर जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा किसमिस। अरे हाँ, किसमिस गाना कब तक होता कवना चैनल पे आता कौ तरीके रिलीज करल जाता गाना कैसन होके आल बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो को शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई तो सबसे पहले बता दें कि हाँ किसमिस गाना लिखले के बता। गाना के लिखल बड़न आशुतोष तिवारी। है ना बोलो आशुतोष तिवारी के लिखल हुआ गाना बा जौन गाना का टाइटल बा किसमिस। अब आगे भाई लोग गाना म्यूजिक डायरेक्टर का भी नाम नहीं के अनाउंसमेंट करल गल, लेकिन हम जहाँ तक बता दें कि हाँ आशुतोष तिवारी के गाना में ज़्यादा करके म्यूजिक प्रियांशु सिंह ही देवलन। तो ये वाला गाना में भी हो सके म्यूजिक प्रियांशु सिंह के ही होके। बाकी तो लोग बता दें कि ये वाला जौन गाना में वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे के मिलन वो मिलियन नीलम गिरी। अरे मतलब खेसारी लाल यादव और नीलम गिरी तो लोग वीडियो में देखे के मिले। लेकिन बाकी भाई लोग ये वाला गाना हम सुन ले बनी। है गाना के वायरल हो गल बा और वायरल भइल बा और गाना के बोल बा राजा किस लेके उठ किसमिस कर दिला ना ऐसा ही कुछ बोल बा। भाई गाना बहुत ही जबरदस्त बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बा। बाकी गाना गइले बन खेसारी लाल यादव। अरे मतलब सिंगल गाना होके अलावा जौन गाना बे म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज होके अलावा। अरे मतलब बे म्यूजिक यूट्यूब चैनल पर रिलीज होके अलावा बहुत ही बड़ा कंपनी। अरे मतलब भोजपुरी के सबसे बड़ा कंपनी पे गाना रिलीज होके अलावा यानी बे म्यूजिक पर। और कितना दिन के बाद खेसारी लाल यादव के बे म्यूजिक से गाना आवत आ रहा है। एग्रीमेंट के चलते ना आवत रहा, लेकिन एगो गाना आवे जा रहल बा जौन गाना के टाइटल बा किसमिस। भाई गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बा। कुछ देर तक ले वायरल भइल का तब तक ले मतलब ये गाने के हटा दिया बा। अभी तो लोग सर्च कर लेंगे तो कहीं पर भी ना मिली काहे कि हटा दिया बा। ना बोलो तो लोग गाने के वेट कर लेंगे। बहुत ही जल्द गाना खेसारी लाल यादव के बोला सुने के मिली। आना बोले 4-5 दिन के अंदर खेसारी लाल यादव के किसमिस गाना का पोस्टर आ जाइए। आना बोलो बहुत ही गाना बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। गाना के लिखल बन आशुतोष तिवारी और आशुतोष तिवारी बहुत ही बेस्ट जबरदस्त गाना लिखलन। तो ये भी गाना लिखल बना आशुतोष तिवारी। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना के जरूर सुने लगे। गाना बे म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज होकर बा तो लोग वेट कर लेंगे। बहुत ही जल्द बे म्यूजिक से खेसारी लाल यादव के धमाका होकर बा। बहुत ही बारूद ब्रांड खतरनाक महा खतरनाक गाना वाला बा जौन गाना का टाइटल बा किसमिस। बाकी तो लोग वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो को शेयर कर लेंगे। भाई तो लोग खेसारी लाल यादव के अच्छा फैन बढ़ा लेंगे बिग फैन बढ़ा लेंगे तो कमेंट करके जरूर बता लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत